श्री शनि चालीसा दोहा जय गणेश गिरिजा सुवन मंगल करण कृपाल दीनन के दुख दूर करी कीजे जय नाथ निहार जय जय श्री शनि देव प्रभु सुनहु विनय महाराज करहु कृपा हे रवि तनय राखु जन की लाज जयति जयति शनिदेव दयाला करत सदा भक्तन प्रतिपाला चारी भुजातनो श्याम विराजे माथे रतनमुकुटभिषाजे परमविशालमनोहरभाला चमके दृष्टिभ्रुकुटिविकराला कुण्डलश्रवणचमाचमचमके मुक्तन मनिदमके करमे गदा त्रिशूलकुठारा चकरे अर्हि संहारा पिंगल कृष्णो छायानन्दन यमकोणस्त रौद्र दुःखभञ्जन सौरि मन्दशनि दशनामा भानौ पुत्र पूजयि सबकामा जापर प्रभु प्रसन्न वैजाहि रं कहुराव करै क्षणमाहि बनहु मे कपट दिखाई मातु जानकी गई चुराई लखन ही शक्ति विकल करी डारा मचिगा दल में हाहाकारा रावण की गति मति बौराई रामचंद्र सौ बैर बड़ाई दियो कीट करी कंचन लंका बजी बजरंग रंग बीर की डंका नृपविक्रम परितुहि पगुधारा चित्रमयुर निगली गय हारा हार नवलखा लाग्यो चोरी हाथ पैर डरवायो तोरी भारी दशानि क्रुष्ट दिखायो तेली घर कोल्हो चलवायो विनय दीपक महकीनय तब प्रसन्न प्रभु भये सुखदीनय हरिश्चन्द्र नृपनारिकानि आपहुभरे डोमघरपानि तैसे नलपरदशाशिराणि भूञ्जि मीनकूदगिपानि श्रीशङ्करै गयो जायि पार्वतीको सती कराय धनिकविलोकतहि करिरिषा नब उडि गयो गौरी सुतसीसा पाण्डव पर भय दशातु मारि बची द्रौपदी होति उघारि कौरव के भी गतिमति मारय युद्ध महाभारत करिदारय डारय रवि कहमुक महधरि तत्काला खुदि पर यौपाताला शेषदेव लखि विनती लाइ रवि को दे दियो छुड़ाई वाहन प्रभु के साथ सुजाना जग जगर धब मृग स्वाना जम्बुक सिंह आदि नकदारी सोफल ज्योतिष कहत पुकारी गज वाहन लक्ष्मी गृह आवे हय ते सुख उपजावे गर दानि करे बहु काजा सिंह सिद्ध कर राज समाजा जम्बुक बुद्धि नष्टारे मृगदे कष्ट प्राण सम्वारे, जब आवहि प्रभु स्वान सवारि चोरि होय डर भारि तै सहिचारि चरणयहनामा स्वर्णलोह चान्दी अरुदामा लोह चरण पर जब प्रभु आवे धन जन नष्ट नष्टावे समताताम्ररजतशुभकारी स्वर्ण सर्वसुखमङ्गलभारी जो यः शनिचरित्रगावे कबहुनदशानिकृष्टसतावे दिखावे लीला करेशत्रुकै नशिवली शिबलिढीला जो पण्डितसुयोग्यबुलभायि विधिवत शनिग्रहशान्तिकरायि पीपलजलशनिदिवस चडावत दीपदानदे बहु सुखपावत होत प्रकाशा। दोहा पाठशनिश्चर देवको की हो भक्त तैयार, करत भक्ततयार दिन हो भव सागर पार। इति श्री चालीसा सम्पूर्णम्